राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे करत हो आप जम्मो संगवारी मन के? मैं अउ मोर बेटी रूही दोनों झना स्वागत करत हन। तो आज हमन का दिखाने वाला हन रूही? साड़ी। मोर साड़ी ला दिखाने वाला हन संगवारी हो। तो चलो रूही ह कैमरा पकड़ही, एहा बोलो नहीं कहाथे, कैमरा में आओ नहीं कहाथे, त एहा कैमरा पकड़ही। अउ चलो वीडियो में बने रहो, हमन आज दिखाबो मोर साड़ी ला। अलवा जलवा हवे, तेला दिखात हन। चलो वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, ये देखो गोदरेज ला खोल रहे हबो, अउ रूही ह काला काला दिखाबे के छांटत हेबे। ले निकाल वो, कदे कदे निकालबे। गंदा तो होही वो। गोदरेज ह छोटे हेबे, एदे चोरो बोरो भरा हेबे। ब्लाउज ला मत निकाल। आज रूही के हिस्सा दिखाथन आप मन ला, तो वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, एदे रूही ह अतना असन साड़ी ल निकाले हे, दिखा कहिके, संगवारी मन ला दिखा दे कहिके। तो चलो, अब रूही ह कैमरा पकड़ही, एक एक करके दिखाथन। नीचे बेड में दिखाए रहते हूँ, लेकिन गोदरेज ला ऊपर में रखते हूँ, तब यही कर जुगाड़ करके दिखात हवन। तो चलो वीडियो में बने रहो। तो चलो संगवारी हो, वीडियो ला ज़्यादा देरी नहीं करन, लंबा हो जाही फिर वसन में। अब साड़ी मन ला दिखाए के शुरू करथन। तो ए हरे मोर पहला साड़ी, रूही के फरमाइश, चिकनी चमेली कथे, लेकिन ये चिकनी चमेली नो हे, सिल्क साड़ी हरे ए ह। ए ह रानी पिंक कलर में हे, अउ ऐसे हे कुछ छोटे छोटे एदे नग लगे हावे में, मस्त दिखथे, एकदम सिल्क हेबे, लेकिन अब्बड़ फिसलथे, चोरोर बोरोर होथे। एला ज़्यादा घाव नहीं पहने हो, असल में एकर ब्लाउज ला भी थोड़ा से गलत सिल रहे हो मैं ह, तेकर सेती नहीं पहने हो, दो तीन घाव बस पहने हो। त ए हरे मोर पहला साड़ी, ज़्यादा लंबा नहीं करन, जल्दी जल्दी दिखा। अउ ये हरे, बजा मत ना बेटा, काला काला करथस तू। ए हरे मोर दूसरा साड़ी, ए हरे कॉफ़ी कलर में है, मैरून कलर में है, कॉफ़ी नहीं, भूरा में है, भूरा कलर में। अब ए हरे, ए ड्रेस में हरे, पूरा साड़ी भर लगे हे, ए पूरा साड़ी भर लगे हे। ए मोर दूसरा साड़ी। अब मैं ह सब साड़ी मन ला एदिसने गुरमेट के रखे हूँ, मैं ब्लाउज अउ साड़ी डाल के, ताकि चोरो बोरो नहीं हो अउ गोदरेज ह भी साफ सुथरा दिखथे। त ए हरे मोर तीसरा वाला साड़ी, ये दे लाल अउ इसमें सीस कलर में, लाल अउ सीस कलर में ए तीसरा साड़ी। ए दे इसमें बूटा बूटा ऐसा लगे, बीच बीच में, और इसमें लगे। कौन सी साड़ी अच्छा लगी, तेला बताओ तुमन ह। तो ए हरे मोर तीसरा वाला साड़ी, अउ ये हरे चौथा साड़ी। ये जो इसमें ब्लाउज मन ला गुरमेट गुरमेट के राखे रखे हे। ये दे। ये बड़ हैवी हेबे, पसंद नहीं आया, पहनना पसंद नहीं आया। गोदरेज के सोफा माढ़े हेबे। एला कमरछठ बर एक साल के ले रहे हूँ, 4-5 साल हो गिस का तो। तो ये ह गोदरेज के शोभा हो गए हेबे। बने, मतलब पतला पतला साड़ी मन ला पहनथों तेकर सेती। ये चौथा हो गया। अब गिनई ह कैसे कैसे होवत हेबे। ए दे, सब में गुरमेटाए हेबे ब्लाउज मन ह। ए बनारसी साड़ी हरे। ए मोर ए साल के करवा चौथ में खरीदे रहे हूँ। ए फीका ऑरेंज जैसा हेबे, ए दे, ए दे, इसमें हेबे। पूरा छोटे छोटे नग लगे हुए हैं। मस्त लगथे पहने के बाद ए साड़ी में। एक ठो साड़ी ये हरे, ये भी हम वैसनेच वाला हरे, बनारसी में मस्त हेबे, गोल्डन कलर के हे ये वाला ह। एला भी पिछले साल के या ओकर पहले साल के करवा चौथ के हरे ये वाला साड़ी ह। सब में ब्लाउज मन ला गुरमेट गुरमेट के राख दे हूँ, ताकि ब्लाउज मन ला खोजे बर ये आसानी होए करके। अउ ये वाला भी, एला रूही ह बड़ पसंद करथे, अउ कुछ भी होही त इही ला पहनहूँ कहीं पहनथे निकाल के। अक्ति बिहाव खेलही त या अउ कहीं करही त इही ला पहनथे हेर हेर के। एहा लाल अउ एक हेबे। एहा मोला गरू लागथे, हैवी होगे तेकर सेती। अउ भांवर के साड़ी असन भी दिखथे, तेकर सेती मोला बने नइ लगे पहिने बर। सही हे। कुछ इस प्रकार हे। यहू गोदरेज के सोफा हो गे हे। अब एला 4-5 साल हो गिस हे। एक साल तो तीजा में ले रहे हूँ, तीजा के संग मस्त दिखत रहिस कहिके, लेकिन दिखथे अच्छा, फेर फैब्रिक सेती पसंद नहीं आए पहली बार। एक ठो ये साड़ी हवे, ये ह गुलाबी कलर में हवे, इसमें स्टोन लगे हे, नग वाला मोटा मोटा नग लगे हे थोड़ा सा। ये ह पतला हे, मस्त लगथे ये वाला पहने में। इसमें नरम नरम वाला बने लागथे पहने में। अब एक ठो साड़ी ये हरे, ये कॉटन के हरे, ये गर्मी दिन बर पहने बर अच्छा लागथे। हाँ, ये वाला अच्छा लागथे पहने बर, मस्त पहने कस घलक नहीं लागे, गर्मी वर्मी घलक नहीं। ये कौन सी साड़ी ह अच्छा दिखत हे तेला बताहूँ। एक ठो साड़ी ये वाला हरे, ये भी कॉटन असन के हे, फिक्का गुलाबी के हे। नहीं लौकत हे फिक्का गुलाबी के, लेकिन ले डालथों कैसे करके। ये ह 300 साड़ी हरे। साड़ी के रेट मन अभी बताए रथों का संगवारी हो, नहीं बतात हों। मोर साड़ी मन एको ठन 500 से ऊपर के नहीं हे। एक आध ठो बस हेबे, तहन सब 300, 400, 450, 500 ज़्यादा से ज़्यादा, ओकर से ऊपर नहीं हे साड़ी ह। ए ह एक ठो साड़ी ये दे हरे, ये आसमानी कलर के, पिछले साल के ना कमरछठ में ले रहे हूँ ये साड़ी ला, 400 के ये साड़ी। ये दे, 400 के साड़ी, मस्त है पहने में। नया निकले रहिस वही टाइम, ये साड़ी, यही वाला साड़ी अब्बड़ चलत हे अभी बर, अच्छा दिखथे पहने में। एक ठो साड़ी ये हरे, हरा कलर के, मोर पास अभी हरा कलर के नहीं हे, ले रही हूँ, लेकिन ये ह एक कलर पहने बर खसर्रा असन लगथे, मतलब अच्छा से नहीं लगे। ये भी है 400 के। कैसे हे बताहू कमेंट करके। ये वाला साड़ी है तो क्रीम कलर के असन हे, नरम हे ये साड़ी, एकदम मस्त है, पहने बर अच्छा लगथे। पहने असन घलक नहीं लगे, लेट में सीधे वेट एको कन नहीं हे, मस्त लागथे। ये भी है 350 के। अउ एक ठो ये वाला साड़ी, ये ह सुपर नेट असन में हवे। ये भी कैसे दिखत हे कमेंट करके बताहू। ये सुपर नेट में हवे। ये साड़ी भी कमेंट करके बताओ कतना हो सकथे। ये साड़ी 250 के हरे मोर। कोई यकीन भी नहीं करे। सुपर नेट के साड़ी हरे, पहने मस्त दिखथे, लेकिन अब मोला ना ले से हो गई, नहीं पसंद नहीं है पहने बर। तब वो दिन पहने रहे हूँ, सम्मान वाला होइस तेकर पहने, बिहान दिन 31 तारीख के मैं पहने रहे हूँ। अच्छा दिखथे पहने के बाद, मस्त, मतलब खुलथे नहीं मोर में, अच्छा दिखथे। ये 250 साड़ी हरे, कैसे दिखत हे बताहू। एक ठो ये साड़ी हरे, एला एही साल के तीजा म ले रहे हूँ। ये ह गुलाबी अउ भट्टा कलर के ही हवे, डोला सिल्क असन हवे, डोला सिल्क नो हे ये ह, लेकिन डोला सिल्क असन हवे, मिलती जुलती सब। ये हरे 350 के। कैसे दिखत हवे बताहू, ये 350 के साड़ी हरे। मोर में बता ना, ज़्यादा रेट के नहीं लों मैं हमें, 300, 350, ज़्यादा से ज़्यादा 500। एक ठो ये दे हरे, एला इही साल के करवा चौथ में ले हव। ये करवा चौथ के साड़ी हरे, ए साल के करवा चौथ में ले रहे हव। फिक्का गुलाबी नहीं, ये करवा चौथ के मैं अभी शादी वादी में जाए बर ले रही हूँ। ये भी है ऐसने 350 या 400 है। एकर ब्लाउज पीला कलर के हेबे, लेकिन सिल तो डरे हूँ, फिर अब पीला कलर में पहने है, इसन वाला कलर के लेके सिल हूँ एकर ब्लाउज। ठीक है, कौन सी साड़ी अच्छा दिखत हे कमेंट करके बताओ। ठीक, अब ये वाला साड़ी है, एला इसने सिंपल ही भी घर पहने बर ले हूँ, लेकिन नहीं निकालत हूँ अभी घर पहिने बर, झाड़ू मत करके के। कैसे दिखत हे कमेंट करके बताहू। एला एको बार नहीं पहने हूँ अभी। देखो, पहने कोई पहने, नहीं फिर कोई नहीं। ये साड़ी है 200 के। कैसे दिखत हे कमेंट करके बताहू। अब ये वाला साड़ी है ना, यही बस हरे मोर महंगा साड़ी, ये महंगा वाला नहीं हूँ ज़्यादा करके। ये साड़ी हरे 700 के, डोला सिल्क के नाम से ले हूँ, नया निकले हे। ये दे, कुछ इस प्रकार से ये लाल और पीला कलर के है। अभी वट सावित्री बर ले हूँ। ये दे, वट सावित्री बर पीला कलर के नहीं है कि ले हूँ, लाल और पीला के, मतलब लाल ज़्यादा है, पीला ह कम है बे में। ये हरे 700 के है जैसा। तो मोर पास 500 से ऊपर के साड़ी नहीं है, दिखाओ, 500 से ऊपर के मोर पास साड़ी नहीं है, सब 300-400 ऐसने वाला हरे। ये बस 700 में ले हूँ, लेकिन पछतात हूँ काबर ले हूँ का अभी के, लेकिन अच्छा लगिस हे पहने के बाद। ये ले, ऐसे ही पीला पीला, पीला और लाल में। मैं लाल और पीला कलर के ज़्यादा नहीं लूँ, मतलब बगले असन लागथे तेकर सेती, ठीक है। और एक ठो साड़ी लेके लूँ, ये एक ठो वाला, ये लेवल लूँ, ये ह देनी साड़ी हरे, ये दे। एला चुनाव में भी देवी ही थी। ये देनी साड़ी हरे। मोला पीला कलर के मिले रहिस हे चुनाव में, सेम उसने रहिस हे, पीला कलर के रहिस हे। त मोर पास पीला पीला खावे कहिके मैं ह एक झन दीदी साथ चेंज कर ले, मितानिन दीदी साथ में। ये वाला साड़ी हमला मितानिन अतना दे रहिस हे चुनाव से के अलग से। कौन सी साड़ी है अच्छा है तेला बता, ठीक है। अब ये दो ठो साड़ी है, ये दे, लाइट में चमक जात हे, ये दे, कुछ इस प्रकार से होथे। अभी जो नया ट्रेंड में चलत हे ना साड़ी, वैसे वही वाला। पीला कलर में हवे, मस्त हवे। एला भी एको बार पहने नहीं हूँ। कतना ठो ये साड़ी है, आप मन कमेंट करके बताओ। और कमेंट करे से पहले मैं ही बता देती हूँ, ये साड़ी हरे 300 के। ये दे, एला एको बार नहीं पहने हूँ। ये दे, कैसे दिखत हे कमेंट करके बताओ। अब एक ठो साड़ी है, ये लास्ट साड़ी है, ये वाला भी अभी एको बार नहीं पहने हूँ। ये वाला ला भी वट सावित्री में पहनहूँ कहिके सोचे रहे हूँ, तब एकर बर लहंगा नहीं ले हूँ, पीला कलर के लहंगा, लहंगा लेते हूँ तब बन जाए रहतिस, तहन नहीं पहने हूँ एला। अब ये वाला साड़ी, ये वो 300 का है। अब अतना में से कदे अच्छा दिखत हे, तेला कमेंट करके बताओ। अभी नहीं पहने हूँ, देखो अब कुछ कुछ होत रही या कहीं आना जाना रही तब पहनहूँ। तो आज के वीडियो कैसे लगिस हे साड़ी कलेक्शन वाला ह, तेला बताहू। चलो ठीक है, तो आज बर बस अतनी ही। और कौन से साड़ी अच्छा लगिस हे तेला कमेंट करके बताहू।